सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तेसरका उड़ान में चंद्रयान 3 चांद पर कैलक फतह। अमेरिका, रूस, चीन के बाद चांद पर पहुंचे के कारनामा भारत कैलक। दक्षिण ध्रुव पर पहुंचे वाला दुनिया के पहला देश बन गेलक भारत। देश विदेश से इसरो के भेटा रहल हे बधाई। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन देश के सबला बड़गर बापू परीक्षा परिसर के उद्घाटन। एकरा में एक साथे 25,000 विद्यार्थी ऑफ और ऑनलाइन परीक्षा दे सकत हन। ई तरह के 27 जिला में केंद्र के होयत स्थापना। सचिन तेंदुलकर के निर्वाचन आयोग बनैलक नेशनल आइकॉन। बिहार में शिक्षक नियुक्ति लेल परीक्षा आज से। ब्रिक्स सम्मेलन के दरमियान जमीन पर गिरल तिरंगा के उठावित एगो फोटो खूब हो रहा है वायरल। प्रधानमंत्री झंडा के उठा के अपन जेबी में रख लेलन। वैशाली जिला के हरपुरा बेलवा गांव में पेड़ के बीचे बसल झोपड़ी में ठनका गिरे से पति पत्नी के हो गए मौत। मिजोरम के शौरांग में निर्माणाधीन रेल पुल गिरे से 18 मजदूर के हो गए मौत। ब्रिक्स सम्मेलन के आज हुए समापन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी देतन भाषण। यूनान के जंगल में आग लगे से 20 आदमी के है मौत के खबर। श्रीलंका जाए लेल तैयार है चीन के जासूसी पोत। नेपाल में एगो बस गिरल खाई में जगह में 8 आदमी के है मौत के खबर। पूर्व केंद्रीय मंत्री उपेंद्र नाथ वर्मा के मनावल गेल 103वीं जयंती। मदनपुर पचरुखिया जंगल से SLR rifle के साथे 104 गो कारतूस पुलिस कैलक बरामद। बालासोर रेल हादसा के 2 महीना 22 दिन बाद डुमरिया के हड़ही सोखिया डीह पहुंचल रविंदर भुइया के शव। गुरुआ के 23 गो बालू माफिया पर पुलिस दर्ज कैलक है केस। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला हॉकी टीम इंग्लैंड के 6-2 से हरौलक। चेस वर्ल्ड कप के फाइनल में प्रज्ञानंद और कार्लसन के बीच दोसर का बाजी भी ड्रा हो गया। आज कोई बनतन विश्व चैंपियन। T20 ranking में सूर्य कुमार यादव नंबर 1। बारिश के भेंट चढ़ गए तीसर का T20 match. Ireland से भारत जीतल T20 के 2-0 से ई सीरीज। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।